हेलो जी, राम राम जी सारा ने। झूठ बोल के ने प्रेम प्रसंग ने जो आगे बढ़ाण की सोचे है जो माणस, जो आज वारदात मैं तमने बताण जा रही हूँ, वा आप कान खोल के ध्यान तै सुणियो एक एक बात, नहीं तो तम न्यू कहोगे भई म्हारे गेल्या तो माड़ी बण गई, इसी सिचुएशन में हम फंस गए। भाई इब करां तो करां के? भाई राह घाट किमे लिकड़ नहीं रह्या। आप स्क्रीन पे या तस्वीर भी देख लो, या है 33 साल की शिबा और ये है इनका प्रेमी दीपक। फरीदाबाद के आईपी कॉलोनी के रहण वाले हैं। एक गली में ही के है ये दोनों रह्या करदे। दीपक हिंदू समुदाय तै था और जो शिबा है या के है मुस्लिम समुदाय तै थी। आज तै 10-12 साल पहले के इनका प्रेम प्रसंग शुरू होया था, यानी कि शिबा 33 की होगी तो या 21, 22, 23 की सी एज पाओगी उसकी उस टाइम। उस टाइम तै के है इसका प्रेम प्रसंग चलण लाग रह्या है। भाई समय के अनुसार, चलते के अनुसार तो के है जो इसकी बड़ी बाहण थी उसकी शादी हो गई थी। फिर के है इससे कह्या गया तो इसने के टाल मटोल कर दिया। इसके मन में न्यू थी जो इसका दीपक है, जिसके गेल्या इसका प्रेम प्रसंग चाल्या करता, वो तेरे गेल्या ब्याह कर लेगा। उसने पूरी हामी भर रखी थी, पूरी गारंटी ले रखी थी, तो उसने के है टेम टाल दिया। जिसने भी मतलब कह रखी थी, जो तमने बेरा है लड़के के है प्रेम प्रसंग में के के झूठ फेंक्या करे, इस चीज का तमने भी बेरा होगा, वाकिफ भी होगे तम इस चीज तै। जो इस लफड़ा में पड़ा है उनने इस चीज का बेरा भी होगा। फिर भी के है बिचली बाहण नी ब्याह करे तो छोटली बाहण भी ब्याह देवे, छोटली भी उम्र ब्याह आली हो रही है, फिर के है छोटली बाहण भी ब्याह दी उसकी। आज तै 20 साल पहले के है जो या शिबा है, इसके जो पिताजी है वो एक्सपायर हो गए थे। माँ ने संभालण की जिम्मेवारी के है शिबा के कंधे पे आ गई थी। फिर भी छोटली बाहण भी ब्याह दी, बड़ली बाहण भी ब्याह दी, तो एक ही बच गया बीच वाली। तो इनके भी मन में न्यू थी भई कड़े लोवै धोरै रिश्ता हो जावे तो के है जो इसकी माँ है वा भी संभाली जावे, भई काम धाम भी सुथरा मिल जावे, बुढ़ापा में उसकी सेवा कर सकां। तो भई के है इसे आस में जो है शिबा है वो अपने प्रेमी की प्रतीक्षा करया करदी, मतलब वेट करया करदी वा उसका। तो फिर के है भई धीरे धीरे के है ये रिलेशनशिप में आण लगे, रिलेशनशिप का आण के बाद तमने बेरा है फिर इनका फिर 23 साल तक थी या जद तक इसका दीपक गेल्या के है चक्कर चाल्या करदा। अर आजकल आला प्यार के हो रहा है, जब किसे तै मन भर जावे है, कितना ही गाढ़ा प्रेम हो, उसमें रिश्ते में भी के है फिर खटास आण लाग जावे है। इन दोनों के बीच में भी के है न्यूए होया। फिर उसने के शिबा ने धीरे धीरे अपनी परिस्थिति बतानी शुरू करी, तो उसने कह्या भई जो मेरी बड़ली बाहण है उसका भी ब्याह कर दिया, छोटली है उसका भी ब्याह कर दिया, भई तेरी बाट में मैं 10 साल रुक गई, भाई इब तो ब्याह कर ले, इब तो किमे सोच ले, उरे की उरे ब्याह करके शहर में, फरीदाबाद में, शहर की शहर में रह लेंगे। भाई शहर में तो ये चीज नॉर्मल होवे है, लेकिन गामां में के ये चीज बहुत बड़ी बन जावे है। वैसे मूल रूप तै के है या शिबा दिल्ली की रहण वाली थी, वैसे फिर ये बाद में फरीदाबाद आके रहण लगे थे आईपी कॉलोनी में। और प्राइवेट बैंक में के है इंश्योरेंस एडवाइजर की पोस्ट पे जॉब करया करदी। तो पहले के दीपक पहले तो घर की जिम्मेवारी का बहाना मारया करदा, और फिर बाद में मतलब ये बयान लिकड़ के आण लग रहे हैं उसके, न्यू कह मैं तो ये एक बार नौकरी की तैयारी करूँ हूँ। फिर उसके बाद बताण लगा भई घर के ना नुकर करे है, भई मैंने घर के आगे जिक्र करया था, बोले मुस्लिम समुदाय की है, हम हिंदू समुदाय के हैं, भई समाज में बेइज्जती हो जाए। भाई फिर के राह घाट रहोगा, फिर के है भई वो कहे भई घर के की मंजूरी भी जरूरी है। भई प्रेम करण खातर उसने कदे भी कोनी सोची भई या मुस्लिम समुदाय तै है। भई जद और कोनी सोची भई तेरे घर आले कड़े है, जद इसने घर आले तै कोनी पूछ्या। एक दूसरे के साथ में 1 साल बीत गया, 4 साल बीत गए, 5 साल बीत गए, 10 साल तै ये कट्ठे थे, तो इनने के है दुनियादारी तै थोड़ा बहुत भी भेद कोनी दिया था, ना इनने किसे धोरै बूझी भई हम के कर रहे हाँ। इब दीपक ने न्यू लागण लागी कि भाई घर के ना नुकर करे है, इब तो तन्ने सुणनी पड़ेगी। घर आला तै उसने डर लगे, क्यों भाई, जे प्यार किया तो डरना क्या? अगर किसी के प्यार प्रसंग में हो तो उसने निभाणा सीखो, अपने मतलब तै किसी दूसरे गेले प्यार ना करो। जे थारे बस की चीज ना ही है तो अगले के धोरै ना जाओ तम, चाहे छोरी हो चाहे छोरा हो। कट्ठे रहोगे, रिलेशनशिप में आओगे, फिर बाद में उनने के चेत होवे है कि तम अलग अलग समाज तै हो। पहले कड़े जा रहे थे भई तम, कि तम रिलेशनशिप में भी हो और फिर बाद में तमने चेत आवे है 10-12 साल बाद में कि तू हिंदू समाज तै है या मुसलमान समाज तै है। फिर पहले क्यों वादे करे उसके गेले भई तेरे गेले जीणा है, तेरे गेले मरणा है, जिंदगी भर तेरा साथ निभाऊंगा, तन्ने न्यू रखूंगा, तन्ने या चीज ल्या के देऊंगा। उसके बाद में के है, एकली जीण का नारा क्यों देण लाग जाए है? 24 जुलाई ने सुबह सुबह शिबा की माँ चली गई अपनी माँ तै कह के कि भई मैं ड्यूटी पे जाऊं हूँ। घर तै निकल गई थी, लेकिन ड्यूटी के स्थान पे वा पहुंची कोनी। मैंने तो ऐसे बताई भी थी, प्राइवेट बैंक में जॉब करे है। तो फिर घर आळां ने तो इसकी माँ ने तो बेरा ही कोनी था, भई घर पहुंची कोनी या बैंक में। तो बीच में के है, इसकी दीपक गेले हाय हेलो होगी थी। पास में ही के है, एक ओयो होटल बुक करया, इनने होटल में रुके फिरे। फिर इसने दोपहर में इसकी माँ के धोरे फोन करया इसने 12-1 बजे कि माँ, तन्ने रोटी पाणी खा ली के? उसकी माँ ने कहा, हाँ भई, मैंने खा ली रोटी पाणी, मैं अपनी ड्यूटी पै हूँ, अपना काम कर रही हूँ, तू अपना ध्यान रखिए। भई माँ की चिंता थी इसने, माँ के कारण के है या लोवे की लोवे ब्याह करने की भी सोच रही थी। तो फिर 24 ने इनने सवेरे ही होटल बुक कर लिया था, सारा दिन ओड़े रहे हैं। फिर यो शाम ने के है, सीबा ते बिना बताए के है सीसीटीवी फुटेज मारी है, बिना बताए ओड़े ते निकल गया था। तो भई स्टाफ के होटल का इतना डिस्टर्ब भी कोनी करा करता, कोई ऑर्डर आवे है तो ही आगे जावे है, वरना उन्हें डिस्टर्ब कोनी करे। तो भई पूछनी होवे तो ही जावे भई के चीज चाहिए है थारे ती, के नी चाहिए है। तो भई कोई कॉल नी आई तो के होटल आळां ने भी परेशान नी करया। भई थोड़ा सा फिर उनने चेत करया। तो भई के है, 24 तारीख ने शाम ने जो आदमी निकल के गया था, अगले दिन भी वो 25 तारीख ने कोनी आया। भई दोपहर लग भी नी आया वो, दोपहर लग उसकी बाट देखी। फिर उनने कहा भई कमरा चेक करो, इसी के बात होगी, वो इब लग आया कोनी। फिर वेटर भेजा भई, वेटर ने के है कमरा खोल के देख्या, तो ओड़े कमरा खोल के देख्या तो 33 साल की जो सीबा है उसकी लाश पड़ी थी। उसका प्रेमी के है पहले दिन ही गायब हो गया था। 10 साल का प्रेम प्रसंग आखिरकार प्रेमिका की मौत ने लेके गया है। फिर के है भई पुलिस आळां धोरे फोन कर दिया, रिपोर्ट दे दी थी पुलिस थाने में। फिर ओड़े के है सारी टीम आ गई, फोरेंसिक टीम भी आ गई थी जांच करने खातर। देख्या तो फिर के है गला घोट के ने के है चुन्नी गेले उसने गला घोट्या है, फिर उसकी हत्या करी है। हत्या कर रखी थी तो शव था जो उसकी बॉडी थी वो बेड के ऊपर पड़ी थी। खुद के है ओड़े ते फरार हो गया। फिर के है पोस्टमार्टम खातर भेजी गई, पोस्टमार्टम में भी आ गई थी भई के है इसकी गला घोट के ने हत्या करी गई है और इसके के है चोट भी लाग रही है। होटल में तै के है फिर इसका फोन नंबर कढवाया, फिर के है ट्रेस के ऊपर लगाया, फिर के है ट्रेस पर लगाने के बाद के है यो दीपक गिरफ्तार कर लिया था। कहीं भाजण की टाल में था, उससे पहले के है पुलिस आळां ने इसती पकड़ लिया था। फिर उससे पूछताछ करी तो फिर उसने बताया कि ब्याह का दबाव बनावे थी मेरे ऊपर, भई या मुसलमान मैं हिंदू, भई किस ढाल बात बना ही, भई मुसलमान के गेले मैं ब्याह नी कर सकदा, इस समाज में मैं अपना के मुंह दिखाऊंगा। भई मुसलमान समुदाय में जाण तै पहले इसने किसे तै एक लफ्ज या फिर किसे तै जाणकारी लेणी भी नी सोची। भई तू करण के लाग रहा है, भई तेरे समाज पे के प्रभाव पड़ेगा के नी, इसने बिल्कुल भी जरूरी नी समझ्या। लेकिन के है, जिम्मेवारी और शादी की बात आई तो इसने समाज भी दिख गया और समाज के लोग भी दिख गए। मुंह के दिखाऊंगा, या बात इसने चेत आण लागी। भई खुद की इज्जत और खुद की जान तो इतनी प्यारी, और जो लड़की ने विश्वास करया, इतने साल निकाल दिए। भई टाल के ने इसने के अपनी छोटी बहन की भी शादी करवा दी थी। बहुत सारी बात के इसने अपने घर की और रिश्तेदारां की और पड़ोस आळां की बात भी सुनी होगी, भई तेरी छोटी बहन भी ब्याह दी तो ब्याह करवा ले। और गेले इसकी माँ ने भी सुननी पड़या करदी, क्योंकि इसकी माँ और ये दो ही रह रहे थे परिवार में। इब तम देख भी ल्यो कहाँ रह गया भई सच्चा प्रेम। पहले लव मैरिज भी करे हैं, लव मैरिज करण तै पहले जिस तरियां उनकी जिंदगी चाले है, जे न्यू ए उनकी लव मैरिज करने के बाद चाले है, तो घर सुथरी ढाल बस ज्या करे। या चीज तमने कई 100 में तै 1% घर इसे है जो बस रहे हैं, ना कि सारे उजड़ रहे हैं। जे उनका प्रेम न्यू ए चालदा रहे तो घर सुथरी ढाल बस सके है। और जे रही गई अनबन तो दोनों के तलाक हो जाएंगे, वा उसके घरां, वो उसके घरां। भाई इसे केस भी सामने आए हैं जो प्रेमी और प्रेमिका होवे है, खुद के दोनों के हाथ बांध के नहर में भी कूदे है। फिर के है पुलिस वाले उन्हें बचांदे हांडैं, लेकिन दीपक ने के करी? इतना सोचना चाहिए था कि जितना समय महिला ने तेरे ते दिया है, इतना विश्वास करके दिया है, आखिर में के है उसकी गला घोट के हत्या कर दी। या तो डंगर आली बात होगी, पहले खूंटे ल्याओ, फिर मारो, फिर पिट्टो, ऐ जब तुड़ाइया करे तो फिर लट्ठां की बारिश। और इसने तो वा के है जान ते मार दी। बहुत बड़ी संख्या में के है इसे केस है, इसे हथकंडे के है लड़कियां ने मतलब अपना रखे हैं, कई लड़के हैं मतलब पंप इतने मार दे हैं छोरी का आगे कि रिलेशनशिप में आण खातर उसने मजबूर कर दे हैं, मैं तेरे गेला जीऊंगा, तेरे गेला मरूंगा, ब्याह करूंगा तो तेरे गेला करूंगा, ब्याह करूंगा। इस टैग लाइन ने लेके न के उनके गेला चाले है, सीधा के छोरी के ऊपर मार ले दे के मारे हैं ताकि आगे कोई ऑप्शन नहीं बचे। घणखरी के है विश्वास कर ले है, घणखरे केसां में के है विश्वासघात भी सामने आवे है। भाई पहली बात तो जो मुसलमान है वे मुसलमानां ते प्यार करो, संस्कृति अलग है, हिंदू हिंदुएं ते प्रेम करो, तो आगे के है अपनी जिंदगी बचाण की सोचो। लागे आसान है लेकिन बाद में के है मुश्किल हो जाया करे। हिंदू समाज की लड़की अगर जे मुसलमान के गेले ब्याह कर ले है तो फ्रिज में टुकड़ा पाया कि नहीं पाया, सूटकेस में बांध के गेर दे है। के की घटना होवे है। हिंदू तो अपणा आळा ने नी छोड़े, मुसलमानां तै तम के एक्सेप्ट कर लोगे? इस प्रेम प्रसंग में जो कटर है वो फ्रिज में आपे बांध के गेर देगा। हम तो भाई बिल्कुल भी सपोर्ट कोन करां इस चीज ने कि भाई तम हमारे अपने समाज ने त्याग के ने दूसरे समाज की लड़की के गेल ब्याह करो। यही तो बात है, समस्या भी तो इसके आगे या है कि मुसलमान की थी। शादी के बाद के है उस माहौल में, रीति रिवाज में ढलण में के है बहुत टाइम लाग जे है। भई उसने पहले ही सच बता दे, जब मेरे घर के हाँ करेंगे तो मैं ही ब्याह करूंगा, नहीं मैं तेरे गेल ब्याह कोन करूं, आगे भी तेरी मर्जी। मतलब अगली ने पहले ही सच्चाई बता देवे ताकि वा थारे पीछे ना पड़े। झूठ का पुल इतना बांध दे है कि वा थारे पीछे लागण खातर मजबूर हो जावे है। इतनी झूठ, इतनी झूठ बोलेंगे उनका आगे, इतनी हद तै ज्यादा कि अगली मजबूर हो जाए है इनका दुहराण खातर। दीपक ने या दाब दे थी जदे तो उसने घर क्यां तै या बात कही थी, नहीं तो उसने के सपने आए थे। फिर दीपक ने जे नू लागी तो उसने सोच्या भी जे तू मुकरेगा तो तने भी ये बात सुननी पड़ेगी। भी तने तो सारी गारंटी ले रखी है, सारा उसने कह रख्या है, फिर बाद में चारा के है? चारा इसने फिर यो ही करया कि उसकी गला घोट के हत्या कर दी। के मिल्या भाई मर्डर करके उसने? लुगाई के ऊपर हंगा दिखाणा, खुद की प्रेमिका के ऊपर हंगा दिखाणा, कौन सा बहादुरी का काम कर दिया भी उसने? एक समाज तै बचण खातर एक होटल में मार के ना तम उड़े तै फरार हो जाओगे, बाद में के तम बच जाओगे? ये उन प्रेमी जोड़ा खातर बहुत बड़ी सीख है, जिस तरह तै भगवान ने दिमाग दे रखे या फिर सामान्य आदमी भी हो, कि यो दीपक ने जो काम करया है, यो मूर्खपणे का काम है। भई जे तम किसे के प्यार प्रसंग में जा पड़ो भी हो तो अगले तै पहले क्लियर कर दो, भई शादी नहीं होण पाओगी। फिर लड़की सोचेगी, भई जो मेरे माँ बाप कह रहे हैं मैं उनकी बात मानूं, भई घर के ब्याह शादी करण के कह रहे तो मैं मान लूं उनकी बात। जे आप उसते ब्याह की पूरी गारंटी भरते जाओगे तो लड़की ने के है विश्वास हो जाओगा थारे ऊपर। घर आळां तै वा नाटती रहोगी थारे विश्वास के ऊपर, टेम काटती रहेगी वा। आखिर में के फिर वो नाट जे है, फिर के होवे है? उम्र भी लिकड़ जे है, सब कुछ आता जा चला जावा, माँ बाप ने बेरा नी के के सुननी पड़ जे है। 10 साल अपनी जिंदगी के किसे तै दे दिए, उसके बाद के है अगला मना कर रहा है, इब जावे तो जावे किन्ने? तो अगले ने पहले ही मना कर दियो ना तम इस चीज खातर। आजकल तो के है, छोटे छोटे बालक बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बनाण लाग जे है। स्कूल में जावेंगे, ओड़े छोरियां ने फंसावेंगे, गर्लफ्रेंड बनावेंगे, फिर आगे के है कॉलेज में जावेंगे, ओड़े बनावेंगे, फिर उन तै के झूठे वादे करेंगे, तने मैं न्यू रखूंगा, न्यू रखूंगा। छोरी भी इसी होवे है जो उनकी बातां में आ जाए है। मैं तो यही चीज कहना चाहूंगी छोरा तै और छोरी तै भी, जितना हो सके इन चीजां तै बचो, जितना हो सके दूर रहो। अपने माँ बाप की इज्जत तै बढ़ के कुछ नहीं है। जब थारे माँ बाप का थारे तै विश्वास उठ गया तो लास्ट में कुछ नहीं मिलना। मिले के है इसमें लास्ट में? कुछ भी नहीं, कुछ भी हाथ को नहीं आवे इस चीज में। थारा वो विश्वास दिला के न के तमने के बेरा अगला दूसरी गेले भी हो, तम अपना घरां, वो अपना घरां, के बेरा पटा दूसरी किसी और गेले भी हो, चल वा ना भी हो तो मिले के है इस चीज में? एक तो तम लव मैरिज करके जाओ, एक तम अरेंज मैरिज करके जाओ, फर्क कितना है दोनों में? कह्या करें ना, लव मैरिज सबतै बढ़िया हो, एक दूसरे ने जान लेवे, लेकिन सबतै बेस्ट होवे अरेंज मैरिज। क्यों होवे है? जे काल ने थारे गेले कोई बात हो जावे, कोई मारपीट करण लग जाए, तो माँ बाप का दबाव रवे है उस चीज के ऊपर। माँ बाप उस चीज का सोल्यूशन करेंगे। अर जे तम जाओ हो भाज के ने घर क्यां तै, फिर के है, थारी मौत है उड़े तो। हाँ, जे लव मैरिज घर के मान जे है, फिर वा बेस्ट है, क्योंकि फिर थोड़ा बहुत घर क्यां का भी दबाव रवे है भी, हाँ भाई ना, तम तो म्हारी लड़की ने दुखी, 2 दिन वा उड़े जाओगी, 2 दिन वा याड़े रहोगी, तो आपे ऑटोमेटिकली के है, उड़े लड़ाई होनी बंद हो जावेगी। जब भाज के जावे तो के है, उनने वा दुश्मन दिखण लाग जे है। फिर दहेज कोन ल्याई, ताने सुनने पड़ जे है, तू थारे तै घर तै के ल्याई, तू उन्हें की कोनी होई तो म्हारी के होवेगी। जिसके गेले लव मैरिज करके जाओ हो, वो भी लास्ट में कहण लाग जे है कि तू मेरी कोनी, तेरे घर का की कोनी, तू मेरी के होवेगी। ये ताने तमने सुनने पड़ेंगे लास्ट में। तम सोचो हो कुछ कोन कहवे वो, उसने के है, उसने तो और मिल जाएगी काल ने, थाने कौन ले जाएगा काल ने, न्यू कहेंगे भाजी हुई तो। इससे तो अच्छा घर क्यां की रजामंदी में करके देखो तम, उसमें और उसमें कितना दिन रात का फर्क है। घर क्यां का भी दबाव, 2 दिन तू ओड़े जाओगी, जे कोई बात हो भी जावे। असल में तो हर एक घर की कहानी हो रही है कि लड़ाई होए बिना नहीं रहंदी हो। इसा घर कोई कोनी जिसके घर में लड़ाई ना होंदी हो। भई चल दो बर्तन रखे तो वे खुड़के भी गए, सबका घर में होवे है, लेकिन मर्यादा में रह के। काल नै तेरे माँ बाप नै या चीज नी सुणनी पड़ जाए कि म्हारी छोरी भाज के गई थी, आज उसकी वीरान माटी हो रही है। इब या ए देख लो तम सीमा, बड़ी भाण की शादी कर दी, इसकी करण लागे तो बोली न्यू कह ना मैं भी ब्याह कोनी करवाऊं, नाटगी। छोटी भाण की कर दी, 10 साल काट दिए, ना बाप सिर पे, माँ माँ है। इब उसकी भी हत्या कर दी गला घोट के नै, इसने विश्वास करया था किसी के ऊपर। तो अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर दियो कि आपने किस तरियां, मतलब, के लाग्या कहाणी में, भाई ये चीजां कितनी गलत है, किस हद तक ठीक है।